मिल गई खुशी, राह हूँ मैं तेरी, रूह है तू मेरी, ढूंढते तेरे निशान मिल गई खुदी। तू जो मिला लो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल। हाँ, मुश्किल सही आसान हुई मंजिल, क्योंकि तू धड़कन। তো গাইস, নতুন করে কি বলবো, যদি ভিডিওটা ভালো লাগে তো লাইক করো, পেজটা ফলো করে এবং সাপোর্ট করো ভাই। আমি এই মানুষটার মতো মাটির মানুষ হতে চাই ভাই।